लेबाननर राजधानी बेरुट सहर में अगस्ट 4 तारिख में घटी भयंकर विस्फोरण। एथिरे प्राण हराइछन्ति शताधिक लोक, निखोज अछन्ति अनेक एवं हजार हजार लोके गुरुतर अवस्था चिकित्साधीन। तेणु मृत्यु संख्या आहुरी बढ़िबार आशंका करा जाउछि। बेरुट्र एक बंदर में घटिथिबा एही विस्फोरण एते शक्तिशाली थिला जे देशर अधिकांश लोके एहार तीव्रता अनुभव करि पारिथिले। सेठारु प्राय 200 किमी दूर साइप्रस राजधानी निकोसिया पर्यंत मध्य विस्फोरणर शब्द शुभिथिला। एथिरे संपूर्ण भावे नष्ट हो जाइछि बंदर अंचल। आखपाखर बड़ बड़ अट्टालिका क्षतिग्रस्त होइछि। बहु घरद्वार रास्ताघाट नष्ट हेबा सह लोकंक कबाट झरका आदि भांगी रुझि जाइछि। किछि समय पई सेठाकार लोके भाबी देइथिले बोधुए केही परमाणु बोमा आक्रमण करिछि किंबा एक शक्तिशाली भूमिकंप होइछि। किंतु स्थानीय गणमाध्यम सूचना अनुसार बंदर एक गोदाम घरे रखा जाइथिबा प्राय 2700 टन आमोनियम नाइट्रेट कौनसी कारणर विस्फोरण होई एभली क्षयक्षति घटाइछि। एबे जानिबा कौन एही आमोनियम नाइट्रेट, एहा जोगु किभली एते भयंकर तथा विध्वंसी विस्फोरण होई पारे। आमोनियम नाइट्रेट हेउछि एक प्रकार रासायनिक पदार्थ। एहार कौनसी गंध न थाए। एहार साइंटिफिक फॉर्मूला बा रासायनिक सूत्र हेउछि NH4NO3। एहार बहुल व्यवहार थिले मध्य साधारणतः चाष काम लागुथिबा सार एवं कौनसी निर्माण काम किंबा खनि रे विस्फोरक काम रे एहा व्यवहृत होइताय। एथिसह एहाकु बाण बोमा आदि तैयारी रे मध्य लगा जाइथाय। तेणु अनेक आतंकवादी संगठन एहाकु सेमानक अस्त्र भावे व्यवहार करी धन जीवन नष्ट करिथांती। आमोनियम नाइट्रेट एक अत्यंत विस्फोरक रासायनिक पदार्थ। यह अम्लजानर एक उत्स भली काम करे, जहा फଳରେ यह अन्य सामग्री को सहजरे जळिबारे सहाय्य करिथाय। विज्ञान भाषा रे एहाकु ऑक्सीडाइजर बा ऑक्सीडाइजिंग एजेंट कहा जाए। जळिबाकु थिबा जिनिस निकटरे वायु रे रहिथिबा अम्लजान बा ऑक्सीजन को बहु मात्रा रे एकाठी करि देथाय आमोनियम नाइट्रेट। फଳରେ सामान्य नियारे यह विस्फोरण घटिथाय। एही कारणरू आमोनियम नाइट्रेट को तेल एवं अन्य इंधन सह मिसाई पत्थर फटा तथा खनि रे विस्फोरण काम रे लगा जाइथाय। आमोनियम नाइट्रेट रे निया लागि जिबा परे सेथिरु नाइट्रोजन ऑक्साइड और आमोनिया भली विषाक्त गैस बाहरी थाए। विभिन्न शिल्पायन अंचल तथा प्रदूषित वायु रे साधारणतः नाइट्रोजन ऑक्साइड रही थाए। एही गैस को निश्वास प्रश्वास रे नेबा फଳରେ श्वासक्रिया जनित समस्या देखा देइथाय। आमोनियम नाइट्रेट फ्यूएल ऑयल नामक एक जनाशुना विस्फोरक रे एहाकु व्यवहार करा जाइथाय। विपज्जनक द्रव्य तालिका रे वर्गीकृत होइथिबारु आमोनियम नाइट्रेट रो उत्पादन, एहार व्यवहार और संरक्षण को अति सतर्कतार सह करा जाइथाय। एही सतर्कता जे केते जरूरी ताहा बेरुट रे होइथिबा विस्फोरण रु जानिबाकु मिले। आशा करुची वीडियोटी आपनकु भल लागिथिबो। एही बेली अधिक वीडियो पई सब्सक्राइब करंतु हमर चैनल उत्कल विजन, शेयर और लाइक करबाकू भूलिबेनी।